गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो श्री श्रीमद्भागवत महापुराण चतुर्थ स्कंध पंचविंश अध्याय द्वितीय भाग। गोविंद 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 पदु गलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तोरिले ब्रजनारे से ब्रजनारी कपय रे मन मोर हो निरंतरे मो मन निरंतरे थाओ हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा दो। हिम निर्झर बिहुजो हिम निर्झर बिंदु जोगे कुसुमा कर वायु बेगे प्रचले दल बिटपीरे सरसा तट संपद रे नाना वर्णर मृग माने बिहरुछन्ति उपवने जही कोकिल डाकुछन्ति किबा से पार प्रांत कुलोड़न्ते किबा से पांथ कुलोड़न्ते एमन्ते नाना जीवकूले क्रीडन्ते काम मत भोले से दिव्यपुरे हे राजन कहिबा अपरविधान कामिनी रत्न सेहुपुरे आसी से थिले सो इच्छारे रमणी रत्न सेहुवाला ताहाको नोपति देखिला संगीता दोष परिवारी घेनिण आसी छि सुंदरी भृत्यमानंके एके एके संगते सत सोनाईके पंचमस्तक एक ही से नारी द्वार पाल से काम रूपी दिव्य नारी विवाह नोही चिताहारे तेणु से स्वामी की शंखले ता योग्य बोर हीन मिले लावण्य तमु हे तरुणी केता निर्माण शिला न जाने केता निर्माणी लान जाने सुसंचनासा दंतपंती जिन्हे सुंदर गजमती अरुण बिंबा धैर्य राजे पोकोडालिंब बीजगंजे अरुण पंक लोचन सुधांशुअन तशोभन सुचारु भ्रुव गसुंदर्य अतनु चाप पोटान्तर्य अतनु चाप पोटान्तर्य दुग्ध हाटक सुकपोल अकलका पंक्ति सुनिर्मल ता प्रति लक्ष्यणे शोभन न देखिएति निभुवन श्रवणे कुंडल झलके तुलना नाही
তিনি লোকে কনক মেঘ লানিতম্বে চারু সুপঞ্চ তারনাভে গমই মত গোজঠাণী চরণে নুপু রোবাজেণী কন্যাভিরাম সুমধুর শ্রবণে কাম দর্পহর রত্ন সমূহে ঝটকন্তি পথে কি দেব তাগমন্তে সে নব যৌব নশোভিনী সমবর্তুল পানস্তনে তাবস্য অঞ্চলে তাঙ্কন্তি তাবস্য অঞ্চলে ঢাকন্তি চলই জেনে গজপতে অপাঙ্গ বিষ মবিশিখ ভুরুক মাণে সিধিলাখ রাজাকু সৎপ রে বিন্ধিলা তক্ষণে নৃপ মোহ হেলা সে বীর লজ্জা পাই মনে নারী কি পচা রে অজ্ঞানে ভূসখী নাম গোত্র তোর কহ কি মর্মে বন ঘোর ভ্রমণ করু ছু সুন্দরী সুর শুনি সুর মনীন্দ্র মনোহারি সুর সুনীন্দ্র মনোহারি ভ্রমণ করু ছু সুন্দরী এ দিব্যপুর উপবনে কহ কি অছি তোর মনে কি নাম ধাম কি কারণ বিহরু এ ঘোর কানন মোকাম শত্রু বিনাশনে সদন তেজি এ বিপিনে মুনিশ্চে জানি লইততে সুগুণ ঘেন মোর হিতে এ পুরে করু তু বিহার মুজে তোহর পরিচার ভো সখী এ তো সখী জন কহ কাহার কিস নাম এ দশ একু এক শোভা এ তুম্ভ কি করন্তি সেবা এ সর্প কেতু বছামুরে পঞ্চমস্তক কিম্পা তার ইহাঙ্ক নাম কর্ম যেতে বসখী কহ মো অগ্রতে ইহাঙ্ক নাম কর্ম যেতে বসখী কহ মো অগ্রতে তুম্ভে কি লজ্জা রূপ ধরি ধর্মপতি কি অনুসরি কিও বা তুম্ভে গো ভবানী শঙ্খলু অছ শূল পাণি কিও বা তুম্ভে পদ্মালয়া লড়ুছ পতি পাদ ছায়া তুম্ভে কি অটরুন্ধতি বাঞ্ছা কি কর নিজ পতি ভো সখী তোর রূপ প্রভা দেখিট লিবে সুর দেবা তোর তোর চরণে কামা যেবে আশ্রিত পূর্ণ কাম তেবে অশেষ সুখ সে লভন্তি কামাদি শত্রু নিবারন্তি মুনি মোহিনী রূপ ধরিয়ে একান্তে ভ্রমুতু কিশোরী তো গুণ কীর্তি প্রভা চাহিয়ে দেবতা প্রায় মুমণই
ଭୂମିରେ ନ ଚାଲେ ଦେବତା ଏଣୁ ମୋ ମନେ ଗୁରୁ ଚିନ୍ତା ତୋ ଗୁଣ ବନି ବଇ କେତେ ତୋ ସମ ନାହିଁ ଏ ଜଗତେ ଏବେ ନିଶ୍ଚୟ ମତେ ଘେନିଏ ଏ ପୁରେ ବିହର କାମିନୀ ତୋହର ଲଜ୍ଜା ଭାବ ସ୍ମିତ ଏ କାମୀ ଜନଙ୍କୁ ପୀଡ଼ିତ ଅନଙ୍ଗ ସର ବାଧା ମତେ ମୁଁ ଫେଡ଼ି କଖିଲଇ ତତେ ତୁ ଅନୁଗ୍ରହ ମତେ କର ଏ କାମ ଅଗ୍ନି ମନିବାର ମୁଁ ଦହି ସେ ତାପେ ମରୁଛି ତୁ ଶାନ୍ତି କର ଗୋ ମୃଗାକ୍ଷୀ ସଖୀ ତୋ ରୁଚିର ଆନନ ଶୁଭ୍ର ସୁନ୍ଦର ସୁଲୋଚନ ଅଳକା କୋପଲେ ଝଲକେ ଟେକିଣ ନାହୁଁ ସାଉଁ ସଳଖେ କହ ତୁ ମଧୁର ବଚନ ନିଶ୍ଚୟ ମୋ ଗଲାଟି ଜୀବନ ତୁ ଲଜ୍ଜା ଭରେ ନ ଚାହିଁଛୁ ଭୋ ସଖୀ ପ୍ରାଣେ ତୁ ମାରୁଛୁ ତୁ ହସି ସୁମ ଦୂରଭାସ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ହେବି ତୋର ଦାସ ଅନେକ ବିନୟ ବଚନ ସେ ନାରୀ ବସେ ପୁରଞ୍ଜନ ହେନୁପ ତୋର ପ୍ରାୟ ସେହି ସ୍ତ୍ରୀର ବସ କଲା ଦେହି ପ୍ରଭୁ ତପଣ ସେ ତେଜିଲା ସେ ବସେ ଜ୍ଞାନ ପାସରିଲା ସ୍ତ୍ରୀର ବସ ଯେଉଁ ପ୍ରାଣୀଏ ତାହାକୁ ମନୁଷ୍ୟନେ ଗଣି ସେ ଅଶ୍ଵ ବିଡ଼ାଳ ଗର୍ଦ୍ଧବ ତାଙ୍କ ମାନେ ସେ ବୁଝିବ ପଣ୍ଡିତ ବଲିଣ ନ ଗଣିଏ ସ୍ତ୍ରୀ ବସ ଯେତେ ପ୍ରାଣୀ ବନୁପ ମନେ ତୁ ବିଚାର କାହିଁ ପଣ୍ଡିତ ଜ୍ଞାନ ତାର ଏମନ୍ତ ସେ ଯେ ସ୍ଫୁରଞ୍ଜନ ବୋଧିଲା ଚାଟୁ ବାକ୍ୟ ମନ ସନ୍ତୋଷ ଲଭିଲା ତରୁଣୀ ତାର କର୍ପଣ୍ୟ ବାକ୍ୟ ଶୁଣି ସେ ନାରୀ ବୁଝିଲା ମନର ଏ କାମେ ହୋଇଛି ଅସ୍ଥିର କହେ ଲଳିତ ସୁବଚନ ଶୁଣ ହେ ବୀର ପୁରଞ୍ଜନ ଆମ୍ଭର ବାର୍ତ୍ତା କେହି ନାହିଁ ବିହରୁ ଏ ପୁରରେ ରହି ସୁନାମ ଗୋତ୍ର ନ ଜାଣି ଏତନୁ କେ ଅଛି ନିର୍ମାଣୀ ଏତେକ ଜାଣୁ ଆମେ ମାନେ সকলে অছু এ ভুবনে অপরে ন জানু না কিছু এ পুরে কে মতে রখিছি দেখো এ যেতে পরিজন এ মুরা নুহন্তি অভিন্ন এহাঙ্ক নাম কর্ম গুণ পুছিল শুণ অনুপরাণ ମୁଁ ଯେବେ ନିଦ୍ରାଗତ ହୋଇ ଏ ସର୍ପପୁର ଜଗିଥାଇ ଏ ଆମ୍ଭ ପାଳକ ପୁରର ସକଳ କାର୍ଯ୍ୟରେ ତତ୍ପର କରନ୍ତି ଆମ୍ଭ ଅନୁମତେ ସେ ଯୋଗେ ବାଞ୍ଛା ଯାହାର ଚିତେ ସେ ଶୁଭାଶୁଭ ଫଳ ଦେଇ ଆର୍ ବିଧି ନିଷେଧ ମାର୍ଗେ ନେଇ ଏଣୁ ଆତ୍ମିକ ପ୍ରିୟ ମୋର ଯେଣୁ ଏ ସେବେ ନିରନ୍ତର ଏହାର ବେନି ପତ୍ନୀ ନାମ
प्रवृत्ति निवृत्ति राजन प्रवृत्ति पत्नी नाम जार से सेवे प्रवृत्ति मार्गर निवृत्ति नामे जे युवती से धर्म मार्गे सेवे पति सेवेनी नारी कुमार के साधु के बहादुराचार ए जेते प्रवृत्ति नंदन जे काम क्रोध अभिमान अज्ञान लोभ मोह हिंसा विवाद तर्क मिथ्या भाषा अपरे कहिब तोते ए आदि पुत्रे छन्ति जेते ए सर्वे धर्मर विवादी पितृ से बन्ति निरवधि अधर्म मार्गे निरंतर सेवा से करन्ति पियर जे काम भोगे तुम्भ इच्छा से देई पुराइबे वांछा एणु तुम्भ संगे थीब वेद सेवादी कर्म रे तो शिव एहांकु क्षणे न छाड़िब एहांकु आंभर जेबे दया थीब ए जेते निवृत्त नंदन दया विवेक धर्म ज्ञान क्षमा सो तस धीर शांति ए अनु क्रमे जेते छन्ति अधर्म मार्गे ए दारुण इच्छन्ति पितार मरण ए निश्चय मारी निज तात रखिबे पितृर पितांत एणु हांकु प्रते जीवी जीव भोगादी वांछा जेबे थीब ए दुष्ट अधर्म नाशन्ति भोगादी सुख न देखन्ति जे पितृ बदे छिद्र वांछा तुम्भे पाइब काहीं रक्षा तुम्भे न जानो पुरंजन के साधु के अबाधुर जन आंभर कहिबा उचित तुम्भे जे आंभ निज तात तुम्भे जे आंभ निज कांत स्वामी कपटी जेवा नारी सेठी अज्ञान व्याविचारी तुम्भे जे भोगाधीश्वर इच्छा संजोगे भोग कर ए सर्व भोग विनाशिबे कामादि वांछाए न देवे यांक संगते राजन पड़ी होइब भोगहीन ए पुरे भोग वांछा जार से संग नुहे नुपवर ए संग बेगे परिहर निश्चिंते पुरे विहर एबे आंबर संगे तुम्बे श्रुकुट करी रहदम्बे से नारी बाके नुपमणि अज्ञाने मजिला न जानी अज्ञान मार्गे चित्त देला स्वपर वेद बुद्धि कला तार स्वबसे नेला दीन अज्ञान पुरुष जे सन बोसखी जाबत ए पुरे थिबी तो आज्ञा अनुसारे सुनी संतोष से सुंदरी राजा को घेनिला दरी हेनु पशुण पुरंजन ए मोरो जेते परिजन गोविंद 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 पदुगलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तोरिले ब्रज नारी
से ब्रज नारी पୟରେ मन मो थाऊ निरंतरे मो मन निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधा दब गोविंद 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 पदु गलुची मकरंद।